बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं डॉक्टर अली और आप देख रहे हैं मेरा फेसबुक और यूट्यूब चैनल। नाज़रीन, बहुत अहम तरीन डेवलपमेंट, बहुत बड़ी खबर आपको देने जा रहे हैं कि पाकिस्तान पहली मर्तबा ईरान और इसराइल की जंग में खुलकर सामने आ गया है। वाज़े तौर दो टोक अल्फाज में अपना फैसला सुना दिया और कान लाल कर दिए हैं, जबकि अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप ने सलामती कौंसिल की हंगामी मीटिंग तलब कर ली है। तेहरान को खाली करने के अहकामात दिए गए हैं। कहा जी तेहरान को खाली कर दिया जाए, जबकि सुप्रीम लीडर आयतुल्लाह सैयद अली खामनेई उन्होंने बड़ा फैसला क्या किया है, इसकी तमाम तर डिटेल। जबकि नाज़रीन, ईरान के हैकर्स ने जो इसराइल का आयरन डोम एयर डिफेंस सिस्टम है उसके साथ क्या छेड़खानी की है, जिससे सैकड़ों इंटरसेप्टर जो हैं वो अचानक ही चलने लगे, इसकी भी डिटेल आपके साथ हम शेयर करेंगे। जबकि इसराइल ने भागने के तमाम रास्ते जो है वो बंद कर दिए हैं अपने शहरियों के लिए और अहम तरीन अहकामात दे दिए गए हैं। इसकी तमाम तर डिटेल्स आज के इस व्लॉग में आप जान पाएंगे। वीडियो की तफसील में जाने से पहले अगर आपने हमारे इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया हुआ तो आपसे गुजारिश है काइंडली इसको सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को ज़रूर दबा दें ताकि हमारी आने वाली वीडियोस सबसे पहले आप तक पहुंच सकें। नाज़रीन, हम आपके शुक्रगुजार हैं जो आप हमारे व्लॉग्स को देखने के लिए वक्त निकालते हैं और कमेंट सेक्शन में अपनी मोहब्बतों का इजहार भी करते हैं। नाज़रीन, इस वक्त सिचुएशन ये है कि ईरान और इसराइल के दरमियान जारी जंग एक बड़े खौफनाक तसादुम की जानिब बढ़ रहा है। इस वक्त सिचुएशन ये है कि जो अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप है, पहले तो वो कह रहे थे कि हम जंग का हिस्सा नहीं बनेंगे और इसके बाद अब जब देखा कि गेम सारी हाथ से निकलती जा रही है तो उसके बाद उन्होंने कहा जी कि ईरान जो है वो जंग नहीं जीता, तो हम ये चाहते हैं कि वो फौरी तौर पे हमारे साथ नेगोशिएशन टेबल पे बैठे, अदरवाइज बहुत देर हो जाएगी। दूसरी जानिब उन्होंने कहा कि तेहरान के शहरियों को वार्न करते हैं कि फौरी तौर पे तेहरान को खाली कर दे। जवाब में जो ईरान है उन्होंने कहा है कि फौरी तौर पे तेल अवीव को खाली कर दें क्योंकि अब हम इसे मुकम्मल तौर पे मलियामेट करने जा रहे हैं। नाज़रीन, यहाँ पे आपको ये बताते चलें कि ईरान ने गुज़िश्ता रात कुछ अटैक किए हैं, लेकिन उसमें हाइपरसोनिक मिसाइलों की कम तादाद लेकिन ड्रोन्स का इस्तेमाल किया गया। और आपको ये भी बताते चलें कि जो ईरानी हैकर्स हैं उन्होंने जो उनका सिस्टम है जिसमें जो वार्निंग सिस्टम होता है कि उसके अंदर फीड होता है कि इस तरह के प्रोजेक्टाइल आएंगे तो इंटरसेप्ट जो है वो उस प्रोग्राम के अंदर जो है वो फायर होने होते हैं, तो उन्होंने सिस्टम को हैक करके आयरन डोम एयर डिफेंस सिस्टम का कंट्रोल अपने हाथ में लिया और कुछ जैसे ही ड्रोन्स वहाँ पे पहुँचे तो उनको उन्होंने कुछ फेक टारगेट्स जो हैं वो दिए, जिस पर ये सारे के सारे इंटरसेप्टर सैकड़ों की तादाद में आने वाले हमलों को रोकने की कोशिश कर रहे थे और बड़ी तादाद में अलार्म जो है वो भी बजना शुरू हो गए। उस सिस्टम को भी हैक कर लिया था। तो साइकोलॉजिकली देखा जाए तो इसराइली शहरियों को शायद इतना बड़ा सदमा आज तक नहीं पहुंचा जितना अभी पहुंचा है ईरानी हमलों से। और इसके अंदर खौफनाक हमले हैं नाज़रीन के पूरे के पूरा इसराइल तकरीबन कितने ही आप यूँ कह लें कि तह खाने हैं जहाँ पे नीचे ज़ेर ज़मीन बंकरों में छुपे हुए हैं। और सिचुएशन ये है कि बहुत बड़ी तादाद जो कि ज़्यादातर लोगों की डुअल नेशनलिटी है पूरी दुनिया में, तो अब जो है बहुत बड़ी तादाद जो है उसको निकाला जा रहा है, जो निकलने की कोशिश कर रहे हैं। बड़ी तादाद तो पहले निकल चुकी है, लेकिन अब जो वापस जाना चाहते हैं अपने हवाई ममालिक में उनके लिए तमाम रास्ते बंद कर दिए गए। इसराइली हुकाम ने अहम तरीन अहकामात दिए हैं कि कोई भी शहरी बाहर नहीं जा सकता, एमरजेंसी नाफिज कर दी गई है, तमाम तर रास्ते जो हैं वो क्लोज कर दिए गए हैं कि कोई भी बाहर नहीं जाने पाएगा। तो अब नाज़रीन तमाम भागने के रास्ते मसदूद हो चुके हैं और ईरान जो है उसकी जानिब से अब जो प्लानिंग की जा रही है अमरीकी हमले से पहले एक फैसला कुन अटैक करने की तैयारियां की जा रही हैं। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप जो है वो कनाडा में थे, अपना दौरा जो है मुख्तसर करके वो वापस पहुँचे और वार रूम के अंदर ही उन्होंने ये अपनी सलामती कौंसिल की मीटिंग बुलाई और उसमें फैसला ये किया गया कि ईरान के ऊपर हमला करने में इसराइल का साथ दिया जाए, अदरवाइज इसराइल जो है वो बड़ी खौफनाक तबाही से दोचार हो जाएगा। दूसरी जानब नाज़रीन, ईरान जिसने अभी तक अपने मिसाइल तकरीबन 400 से 450 के करीब अपने मिसाइलों का इस्तेमाल किया है, जो हाइपरसोनिक मिसाइल हैं, दीगर मिसाइल तो अलग से हैं, तो अब जो है वो ईरान ये फैसला कर रहा है कि 1500 से 2000 के करीब मिसाइलों का एक बड़ा हमला करके इस मामले को ख़त्म किया जाए। अदरवाइज़ अगर ये जंग जो है वो थोड़ी थोड़ी हमलों में जारी रही तो फिर जो है वो ये लंबे अरसे तक जा सकती है और ईरान जो है डेफिनेटली उसके साथ भी इत्तेहादी खड़े हुए हैं। ईरान को जो सबसे बड़ा मसला है वो नाज़रीन एयर डिफेंस सिस्टम का है। ख़बरें ये आ रही हैं कि ईरान को इस वक्त रूस और चाइना की जानिब से जो ईरान ने उनसे रिक्वेस्ट की थी फौरी तौर पर जदीद तरीन एयर डिफेंस सिस्टम जो है वो मिलना शुरू हो गए हैं। दूसरी जानिब नाज़रीन पाकिस्तान के जो डिप्टी प्राइम मिनिस्टर हैं
اسحاق ڈار پاکستان کے وزیر خارجہ بھی ہیں، انہوں نے کہا ہے کہ امریکہ نے ہمیں کہا کہ جو ایران کو ایٹمی ہتھیاروں سے روکنے کے حوالے سے IAEA کا اجلاس آ رہا ہے، اس میں پاکستان ایران کے ایٹمی ہتھیاروں کے خلاف جو ہے وہ ووٹ دے، لیکن پاکستان نے انکار کر دیا۔ انہوں نے کہا کہ ہم ایران کے خلاف ووٹنگ میں حصہ نہیں لیں گے، ایران کے خلاف ووٹنگ جو ہے وہ بالکل بھی اس کا حصہ نہیں بنیں گے کہ ایران کو ایٹمی ہتھیار نہیں رکھنے چاہیے۔ تو ناظرین، پاکستان جو ہے وہ بھی یکدم یعنی پالیسی پاکستان نے بدلی ہے۔ پہلے آپ کو پتا ہے کہ پاکستان ذرا کبھی ادھر کی بات کبھی ادھر کی کر رہا ہوتا ہے، یعنی دونوں فریقین جو ہے ان کو راضی کر رہا ہوتا ہے، لیکن ابھی پاکستان دو ٹوک اور واضح الفاظ میں کہہ چکا ہے کہ ہم ایران کے خلاف نہیں جائیں گے۔ اور یہ بھی خبریں ناظرین آ رہی ہیں کہ اگر اسرائیل کی جانب سے ایران پر ایٹمی حملہ کیا جاتا ہے تو انہوں نے کہا جی کہ پاکستان، آپ اندازہ لگا سکتے ہیں کہ ایران کے اوپر ایٹمی حملے کے اثرات جو ہے وہ ڈیفینیٹلی پورے خطے کے اندر ہوں گے اور پاکستان کے اوپر بھی اس کے اثرات ہوں گے۔ سو پاکستان جو ہے وہ پہلے سے زیادہ بہترین طریقے سے تیاریاں بھی کر رہا ہے، اور اب ناظرین جو پاکستان کے الیکٹرانک وارفیئر سسٹمز ہیں انہوں نے اپنے جوہر دکھانا شروع کر دیے ہیں۔ اسرائیل کو جتنا بھی نقصان اٹھانا پڑا ہے اپنے جنگی طیاروں کے حوالے سے، اس میں الزامات جو ہے وہ ایک اور اسلامی ملک کے اوپر لگائے جا رہے ہیں جس کا نام تو نہیں لیا گیا، لیکن ممکنہ طور پہ پاکستان کو جو ہے وہ اس وقت پوائنٹ کیا جا رہا ہے۔ تو ناظرین، یہ کچھ تازہ ترین اپڈیٹس اس وقت چل رہی ہیں، اور ناظرین یہاں پہ آپ کو یہ بھی بتاتے چلیں کہ اس وقت جو ایران ہے وہ اس کی مین لیڈرشپ وہ کافی زیادہ حفاظتی حصار میں، باوجود اس کے کہ اسرائیل کی جانب سے حملوں کا خطرہ ہے، لیکن سپریم لیڈر آیت اللہ سید علی خامنہئی بہادری کے ساتھ اپنے لوگوں کے ساتھ بھی کھڑے، انہوں نے خطاب بھی کیا، انہوں نے بات بھی کی، انہوں نے کہا کہ ہم جو ہے وہ اسرائیل کو نشانہ عبرت بنائیں گے، اور جو کچھ انہوں نے پہلی گولی انہوں نے چلائی ہے اور آخری گولی پھر ہم چلائیں گے۔ تو ناظرین، دو چیزیں ہو سکتی ہیں، اگر امریکہ جو ہے وہ اسرائیل کے ساتھ مل کر ایران کی ایٹمی تنصیبات کے اوپر حملہ آور ہوتا ہے تو پھر ڈیفینیٹلی بہت ہی خطرناک نتائج اس کے ہو سکتے ہیں، لیکن امریکی حملے سے پہلے ہی ایران جو ہے اس نے ایک فیصلہ کو اٹیک کرنے کا ایک بڑا ڈیسیژن لے لیا ہے۔ اس کے ساتھ ہی ناظرین آپ کو یہ بتاتے چلیں کہ ایران کی جانب سے جو ان کا حیفا کے اندر موجود ایٹمی بجلی گھر ہے اس کو تباہ کر دیا گیا ہے، اس پہ اٹیک کیا گیا ہے ہائپرسونک میزائلوں سے، تو اس میں کافی زیادہ نقصان ہوا ہے، حیفا شہر مکمل طور پہ اندھیرے میں ڈوبا ہوا ہے۔ تو ناظرین، جو ایران ہے اس نے پہلے کہا تھا کہ ہم جو توانائی کے جو سورسز ہیں اسرائیل کے ان کو ٹارگٹ کریں گے، اب جو ہے وہ جیسے ہی انہوں نے تل ابیب کے حوالے سے وارننگ دی، انہوں نے ویسٹ بینک کے علاقے میں موجود جو 137 کے قریب یہودی بستیاں ہیں انہیں جو ہے وہ کہا ہے کہ وہ فوری طور پر خالی کر دیں، کیونکہ ایران جو ہے وہ نہیں چاہتا کہ عام شہریوں کی جان جائے۔ تو ناظرین، یہ اس وقت تازہ ترین سچویشنز چل رہی ہیں۔ اگلا مرحلہ اس میں اگر ایران کی جانب سے تل ابیب کے اہم ترین ٹارگٹس کو ہٹ کیا جاتا ہے جو کہ شہری تنصیبات ہوں، تو اس کے جواب میں ایران میں بھی جو ٹریک ریلوے ہے، اس کے بعد ایئرپورٹس ہیں یا جو سویلین تنصیبات ہیں ان کو نشانہ بنایا جا سکتا ہے اسرائیل کی جانب سے۔ تو یہ ناظرین اس وقت تازہ ترین اپڈیٹس چل رہی ہیں۔ اس تمام صورتحال کے بارے میں آپ کا کیا کہنا ہے؟ کمنٹ سیکشن میں اپنے خیالات کا اظہار ضرور کیجیے گا۔ انشاءاللہ بہت جلد ملتے ہیں ایک نئی ویڈیو میں، تب تک کے لیے اپنا بہت سارا خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔